అఖండ పరిపూర్ణ పరబ్రహ్మ గిరిధర వాణికి, ఆది గురువు గిరిధర వాణికి, ఆది మూలం గిరిధర వాణికి, మూలానికి మూలం గిరిధర వాణికి, భ్రమలు లేని మూలం గిరిధర వాణికి, తానుగా ఉన్న భగవంతుని గిరిధర వాణికి, నిజ భగవంతుని గిరిధర వాణికి, అస్సలు భగవంతుని గిరిధర వాణికి, శాశ్వత భగవంతుని గిరిధర వాణికి, నిత్య సుఖైక ఆనంద స్వరూప గిరిధర వాణికి, సౌందర్యవంత గిరిధర వాణికి, సౌందర్య రూప గిరిధర వాణికి, ఆది మూలం గిరిధర వాణికి, అఖండ అనంత పరిపూర్ణ పరబ్రహ్మ గిరిధర వాణికి. గురు పౌర్ణమి గురుదేవుల పూజించే ఈ పౌర్ణమి, మన జీవితాల వెలుగు నింపే వ్యాస పౌర్ణమి. ఈ గురు పౌర్ణమి గురుదేవుల పూజించే ఈ పౌర్ణమి, మన జీవితాల వెలుగు నింపే వ్యాస పౌర్ణమి. గురు పౌర్ణమి, ఈ గురు పౌర్ణమి. జై గిరిధరవాణి. బ్రహ్మానందం పరమసుఖదం కేవలం జ్ఞానమూర్తిం ద్వంద్వాతీతం గగనసదృశ్యం తత్వమస్యాదిలక్ష్యం ఏకం నిత్యం విమలం అచలం సర్వదీ సాక్షిభూతం భావాతీతం త్రిగుణరహితం సద్గురం తన్మమామి, సద్గురం తన్మమామి, సద్గురం తన్మమామి. ప్రార్థన. సమస్తాన్ని తనలో కలిగి ఉండి సమస్తము నిండి ఉన్న అఖండ పరిపూర్ణ పరబ్రహ్మ గిరిధరవాణిని నా యజమానిగా స్వీకరిస్తున్నాను. సర్వ ఆధారుడైన నా ప్రభువు నిరాధారంగా నాపై కృపను వర్షిస్తున్నారు అని విశ్వసిస్తున్నాను. నా సమస్తానికి ప్రభువు అయిన అఖండ పరిపూర్ణ పరబ్రహ్మ గిరిధరవాణికి నా కృతజ్ఞతలు. సమస్తాన్ని తనలో కలిగి ఉండి సమస్తము నిండి ఉన్న అఖండ పరిపూర్ణ పరబ్రహ్మ గిరిధరవాణిని నా యజమానిగా స్వీకరిస్తున్నాను. సర్వ ఆధారుడైన నా ప్రభువు నిరాధారంగా నాపై కృపను వర్షిస్తున్నారు అని విశ్వసిస్తున్నాను. నా సమస్తానికి ప్రభువు అయిన అఖండ పరిపూర్ణ పరబ్రహ్మ గిరిధరవాణికి నా కృతజ్ఞతలు. జై గిరిధరవాణి. ఇప్పుడు అందరము కలిసి నిదానముగా ప్రేమతో విభూతి నామములు స్తుతించుకుందాం. జై గిరిధరవాణి. అఖండ పరిపూర్ణ పరబ్రహ్మ గిరిధరవాణి జై. ఆనందాధారా జై. అమృతానందా జై. నిర్విషయ సుఖా జై. సర్వసాక్షి జై. చిత్తశూన్యా జై. స్వయం ప్రకాశకా జై. చిద్బ్రహ్మా జై. సర్వాతీతా జై. సర్వాధికారా జై. సర్వవ్యాపకా జై.
सर्वसत्ता जय समस्त रूपा जय एक रूपा जय अनपरा जय निष्क्रिया जय निस्संगा जय अव्यभिचारी जय निरुपमाना जय निर्विकारा जय विलक्षणा जय अप्रमेया जय निष्कलंका जय सर्वविकल्पशून्या जय आद्यन्तरहिता जय अपरिचिन्ना जय अवस्थात्रयरहिता जय सुस्थिरा जय अप्रतिहत प्रज्ञावन्ता जय पंडिता जय घनातिघना जय परम पुरुषा जय अनिकेतना जय प्रकृति पोषका जय प्रकृतिरहिता जय निश्चला जय नित्यमुक्ता जय निर्विशेषा जय निरंजना जय निर्मला जय अनंता जय कारणा जय कारणातीता जय कार्यकारण विलक्षणा जय अक्षरा जय क्षराक्षर विलक्षणा जय अविभक्त मूर्ति जय अनल्पा जय सर्वाधारा जय निराधारा जय करुणामया जय कृपा समुद्रा जय क्षमाशीला जय दयामया जय जगदानंदकारका जय मंगलकरा जय यजमानी जय पितृदेवा जय मातृमूर्ति जय स्नेहितुड़ा जय प्रियतमा जय विश्वेशा जय निर्भयुड़ा जय निरावरणा जय पापनाशना जय सौंदर्य रूपा जय शांतिदायका जय रक्षकुड़ा जय पालकुड़ा जय लयकारका जय ऐश्वर्य प्रदाता जय त्रिकाल व्यवस्थिता जय कालातीता जय कर्म निवृत्ता जय विजयुड़ा जय वीरुड़ा जय हास्य भरिता जय सिद्धिविलासा जय पराक्रमवंता जय समाधानमा जय आदिगुरु जय सत्यमा जय भगवंता जय परम पूजिता जय कलाधरा जय सनातना जय नित्य नूतना जय ब्रह्मांड रूपा जय सूक्ष्म रूपा जय सुन्नित हृदया जय दुर्भेद्या जय ब्राह्मणुड़ा जय परिमलवंता जय प्रख्याता जय सम
समर्था जय अपरिग्रहा जय सम्मोहित रूपा जय आश्चर्यकरा जय सर्वश्रेष्ठा जय निरभिमानी जय चैतन्य जय चैतन्यधारी जय निरूपिता जय निजधाममा जय निजमार्गमा जय नित्य सुखैकानंद रूपा जय आनंदनंदन स्वामी जय स्वस्वरूपा जय जगन्नियामका जय जीवुडा जय अहं जया जय अहं निर्देशका जय निरहंकारी जय निर्ममकारी जय गर्वसंहारा जय कालत्रय रहिता जय शरीरत्रय रहिता जय अखंड रूपा जय भवरोग रहिता जय प्रिया प्रिय रहिता जय प्रवृत्ति निवृत्ति रहिता जय निर्व्यापारुडा जय प्रशांतुडा जय उत्साहवंता जय साहसवंता जय औदार्यवंता जय समादरणुडा जय लावण्युडा जय దేవుడా जय आलिंगा जय अभंगुरा जय अहेया जय अनुपादेया जय अनादेया जय अनाश्रया जय सर्वतोमुखा जय सन्मुखा जय स्वतसिद्धा जय सत्यनिरंतरा जय निस्सीमुडा जय समृद्धा जय निरभ्यंतरुडा जय कल्पना दूरुडा जय सुदर्शना जय दृश्य दर्शनातीता जय विमलुडा जय प्रबोध स्वरूपा जय पृथकृच्युडा जय अपरिणामी जय मोहिनी रूपा जय अनेकत्वरहिता जय अनिरूप्य स्वरूपा जय विभिन्ना जय आत्मा प्रिया जय आत्मक्रिया जय विद्यावंता जय प्रभावरहिता जय विद्यारहिता जय प्रगति रूपा जय कालमा जय परमार्थमा जय निर्लिप्तुडा जय केवलुडा जय सर्वदा स्थिरुडा जय विश्लेषकुडा जय स्थितप्रज्ञुडा जय शासकुडा जय अचिन्त्य रूपा जय वेदागमा जय वेदांतमा जय वेदातीता जय महात्मा जय समस्थिति पोषका जय जीवन मुक्ता जय अखंड वैभवानंद रूपा जय निरुपमा
रूपा जय निरुपाधिकानंद रूपा जय निरंतरानंद रूपा जय परिपूर्णानंद रूपा जय निरतिशयानंद रूपा जय संतुष्टुडा जय प्रसन्नुडा जय सुगुणा जय सन्नुता जय वैभवा जय प्रधानुडा जय अंतिमुडा जय शाश्वत भगवान जय विश्वसनीयुडा जय विधेयुडा जय सहायकारी जय योगक्षेम प्रदाता जय अभय प्रदाता जय संशय निवृत्ता जय शोकनाशना जय रम्यानंददाता जय सुखानंददाता जय आत्मैकानंददाता जय तत्वानंददाता जय विनोद प्रदाता जय विनोद स्वीकारा जय संतोषाधारा जय संतोषधारी जय स्वभाव निर्माता जय विवेक प्रदाता जय विद्वत् प्रदाता जय स्वतंत्र प्रदाता जय स्वेच्छ प्रदाता जय अंतर्दृष्टि प्रदाता जय सख्यता प्रदाता जय एकतत्व प्रदाता जय स्मृति प्रदाता जय स्वच्छता प्रदाता जय प्रणयकारका जय योग्यता प्रदाता जय परिणयकारका जय पंचावयवरहितुडा जय क्रियारहिता जय अहं प्रत्यय सिद्धा जय अहं प्रत्यय बोधिता जय अहं शब्दलक्षार्दमा जय निष्प्रपंच परब्रह्मा जय सर्वव्यवहार रहिता जय सर्वधर्म विवर्जिता जय सकल कर्म निर्मुक्ता जय ह्रस्वदीर्घ रहिता जय पुण्य पाप रहिता जय द्वंद्वातीता जय धन्यात्मुडा जय सर्वशून्या जय सर्वाकारा जय संकल्पातीता जय सर्वाधिष्ठाना जय सर्वामृतमया जय सर्वात्मका जय अलौकिका जय महापवित्रुडा जय कूटस्थात्मा जय नित्युडा जय ज्योतिर्मया जय छाया विलक्षणा जय सर्वप्रकाशका जय प्रदीपा जय लोकोद्धारका जय सूत्रधारी जय चक्रधारी जय उदासीनुडा जय तटस्थुडा जय रथमा जय रथसारथी जय दीपस्तंभमा जय सद्गुरु जय जगद्गुरु जय गुरुराजा जय गुरुदेवा जय स्वामी जय
బల ప్రదాత జై సహచరుడా జై విమోచకుడా జై శీఘ్రుడా జై శోధనానాశక జై శత్రు సంహార జై జయ ప్రదాత జై సుఖ నిద్ర ప్రదాత జై శాప విమోచక జై మహోపకారి జై మందిర నిర్మాత జై మందిరాధికారి జై మందిర నివాసి జై మందిరమా జై మందిర రహిత జై స్థిర నివాసి జై భాగస్వామి జై ఉదయుడా జై సంధ్య నివాసి జై నిద్రారహిత జై నిందారహిత జై క్రోధరహిత జై శోధనారహిత జై ద్వేషరహిత జై చింతారహిత జై యథార్థవంత జై అభీష్ట ప్రదాత జై మర్మమా జై ప్రేరక జై జీవదాత జై గురు ప్రసాదమా జై బహుమానమా జై పరమ గురు జై శిష్యోత్తమా జై సఫలుడా జై ఇహ పర ప్రదాత జై అభిషిక్తుడా జై కీర్తి కిరీటధారి జై ప్రముఖుడా జై దాసుడా జై శరణాగత వత్సల జై అనాగనాద జై సర్వాంగ కవచమా జై సర్వాలంకార భూషితుడా జై ఆహార ప్రదాత జై జల ప్రదాత జై సజీవుడా జై ఆశీర్వాదమా జై సన్నిధానమా జై అద్భుతమా జై దీనదయాళా జై ఉత్తముడా జై ప్రజ్ఞాన ఘన జై పట్టాభిషిక్త జై ఏకచక్రాధిపతి జై సాక్షాత్ సిద్ధమూర్తి జై అత్యున్నత జై కీర్తి ప్రదాత జై భోగ ప్రదాత జై జాలరి జై సద్భావమా జై అభావమా జై భావాతీత జై ఉద్వేగరహిత జై త్రిపుటిరహిత జై చిన్మయ జై వర్ధమాన్ జై రూపనామ సహిత జై రూపనామ వివర్జిత జై మనోవాచామ గోచరుడా జై వేద నిరూపిత జై శాస్త్ర నిరూపిత జై పురాణ నిరూపిత జై సర్వ ప్రమాణాతీత జై సర్వవేత్త జై సత్యవ్రత జై ధర్మాధ్యక్ష జై అప్రతిహతుడా జై దృఢజ్ఞాని జై పరిపూర్ణ విజ్ఞాని జై సర్వాయుధధరా జై వీరారాధ్య జై అనంతజిత్ జై మహావాక్యోపాయ సిద్ధుడా జై
नित्यतृप्ताय जय निरपेक्षाय जय स्वानंदरूपा जय स्वात्मरूपा जय निर्वाणरूपा जय अव्यक्तलिंगा जय अननुशक्त बाह्य जय आत्मवेत्ता जय लक्षणारहितुड़ा जय विदेहुड़ा जय वेतरागुड़ा जय अभोक्ता जय अकर्ता जय अशरीरी जय शुभ परित्यागी जय मुनि जय एकचरा जय अवधूता जय परमहंसा जय सर्वसंग परित्यागी जय निरंतर स्वरूप निष्ठुड़ा जय चिदंबर विहारी जय महाश्रीमंतुड़ा जय मोक्ष शिखराधिष्ठानुड़ा जय प्रतिष्ठिताय जय स्वयंभू जय अच्युता जय विश्वरचयिता जय पंचभूताधारा जय शुभांगा जय हरिषड्वर्गवंशाय जय उपद्रव निवारणाय जय अदृष्ट प्रदाता जय अदृष्टमा जय निष्कारणा जय मोहनाशना जय सद्गति प्रदाता जय सुरसेविता जय सुखकारणा जय सुखरूढ़ा जय दुःखकारणा जय अज्ञानध्वंसुड़ा जय अशोकुड़ा जय दक्षुड़ा जय भ्रांतिरहिता जय सत्यानंदा जय नित्यानंदा जय ग्रहण निर्मुक्ता जय देह मुक्तुड़ा जय विदेह कैवल्य प्रदाता जय अविद्या ग्रंथि छेदका जय हृदय ग्रंथि भेदका जय शब्द ज्ञान प्रदाता जय दृश्य ज्ञान प्रदाता जय लय ज्ञान प्रदाता जय विद्वांसुड़ा जय सत्य सूचका जय सारमा जय सारांशमा जय अनुभव ज्ञानी जय अनुभव सिद्धा जय अनुभवैक वेद्या जय सर्वाधिकुड़ा जय भयरहिता जय मृत्युरहिता जय अमृत स्वरूपा जय अभय निरामया जय वैद्युड़ा जय जठराग्नि जय औषधमा जय सुभाषितुड़ा जय सरोवरमा जय ब्रह्मनिष्ठुड़ा जय नियम निबंध रहिता जय योचन रहिता जय निमित्त मातृड़ा जय सर्वतोमुखा जय ज्ञान योगी जय योग ज्ञानी जय जागृति कारका जय नित्य जागृति रूपा जय सुपुत्रुड़ा जय शस्त्रमा जय निर्वचनमा जय शिरोमणि जय
सहजुड़ा जय सहज मार्गमा जय अजात शत्रुवा जय परित्यागी जय स्वर्गादिकुड़ा जय नरक दूरुड़ा जय घन रूपा जय द्रव रूपा जय वायु रूपा जय आरोग्य प्रदाता जय आयुष प्रदाता जय संसिद्धुड़ा जय यज्ञ फलमा जय याग फलमा जय यज्ञ याग विलक्षणुड़ा जय सर्वांग सुंदरुड़ा जय नित्य स्थितुड़ा जय संपूर्ण रूपा जय कर्णमा जय चक्षुवा जय चरणमा जय अवयवमा जय जीव धर्म रहिता जय ज्ञानोत्तमा जय नित्य समरूपा जय अद्वयानंद गुरुमूर्ति जय त्रिपुरांतका जय वेदांत शिखरमा जय शुद्ध बोध स्वरूपा जय अजडमा जय जाति वर्ण रहिता जय नाम गोत्र रहिता जय करचरणाद्यवयव रहिता जय शुभदायका जय वेद रहस्यमा जय शब्दातीता जय मानवातीता जय वागातीता जय मनोतीता जय अपार सुखरूपा जय शुद्ध परिपूर्णानुभूति प्रदाता जय निरीक्षिता जय निष्पंदना जय मनोनिग्रहशाली जय अत्यंत वैराग्य व्रता जय विचक्षणा जय निर्बंधन रहिता जय निष्कपटमा जय नवकुसुमितमा जय सर्वरोग निवारणा जय सर्वशास्त्र सम्मता जय सर्वलोक सम्मता जय शाश्वतहायि प्रदाता जय विश्वमा जय विश्वातीता जय साधना सफलुड़ा जय साधना दूरुड़ा जय व्यक्तमा जय सौंदर्यमा जय सौंदर्य पोषका जय सर्वमत सम्मता जय सर्वमत निरूपिता जय सर्वमत सहिता जय सर्वमतातीता जय उत्तम श्रोता जय उत्तम वक्ता जय जन्मस्थानमा जय एकैक शिल्पी जय बाल पोषका जय यौवन प्रिया जय इंद्रजित जय इंद्रिय निर्देशका जय निर्गुणा जय स्वगुणा जय नरोत्तमा जय महर्षि जय महायोगी जय मनोहरा जय आतंक निरोधा जय मार्गदर्शी जय ज्ञानेश्वरा जय विज्ञानदाता जय शक्तिवंता जय सैन्याधिकारी जय लोकरक्षका जय राजाधिराजा जय युक्तिवंता जय सहनशीला जय बलाढ्युड़ा
विमुक्तिदाता जय विभिन्न मार्गा जय सर्वदेवता धारा जय सर्वदेवता धरा जय आदिदेवा जय ग्रहगमन निर्देशका जय सर्वदोषहरा जय भूपति जय सर्वपोषका जय कल्पवृक्षमा जय त्रिभुवनाधारा जय त्रिमूर्तिरूपा जय शान्तिकामुका जय पुरुषप्रिया जय सर्वान्तर्यामी जय गगनसादृश्युडा जय अगोचरा जय महान्नतुडा जय सुलभुडा जय निगूढमा जय तेटतेल्लमा जय सर्वज्ञा जय घननिधि जय विभूति स्वरूपा जय निधि यजमानी जय उपायमा जय भाग्यदाता जय अव्ययमा जय मधुरमा जय मधुरफलमा जय फलभोगी जय अविनाशी जय सर्वसत्यनिरूपका जय निजतत्वमा जय तत्वातीता जय रमणुडा जय रसास्वादनदाता जय जगदात्मा जय अंतरात्मा जय परमात्मा जय ब्रह्ममा जय श्री ब्रह्ममा जय परब्रह्ममा जय परिपूर्ण परब्रह्ममा जय वेदनाशना जय गम्यमा जय गम्य साक्षी जय प्रयाग क्षेत्रमा जय प्रयाग साक्षी जय असंख्याका जय मायावी जय मायापति जय मायालयकारका जय मृत्युंजया जय नित्यजीवी जय प्रथमुडा जय विश्रांति स्थानमा जय प्राप्तिस्थानाधीशा जय चतुरुडा जय मौनमा जय मौनी जय मौनाधारा जय मौनातीता जय मौनमोहना जय मौनानंदा जय मौन प्रबोधिता जय मौन योगी जय मौन जीवा जय मौन प्रशंसा जय मौन घना जय मौन धना जय समाधि रूपा जय आदि रूपा जय समाधि साक्षी जय आह्लाद जनका जय आह्लाददारी जय आह्लादकारका जय आह्लादमया जय ब्रह्मांड नायका जय एकैक तेजा जय विनम्र रूपा जय निश्चय भगवंता जय प्रकृतिपति जय अपरिग्रहुडा जय मर्यादवंता जय व्यवसायकुडा जय तापरी जय पंचभूत नियामका जय लोकपालका जय निराडंबरी जय बुद्धिवंता जय चिंतारहिता जय विवेकवंता जय स्फूर्तिवंता
योगयुक्तुडा जय तीर्थं करुणा जय रागद्वेषरहिता जय हर्षशोकरहिता जय शुद्धान्तःकरणुडा जय स्थितप्रज्ञुडा जय निपुणुडा जय विशिष्टमानवुडा जय सरलुडा जय षड्गुणैश्वर्य चक्रवर्ती जय नित्य सन्यासी जय दानशूरुडा जय उदारुडा जय शरणयोग्युडा जय भक्तश्रेष्ठुडा जय इंगितज्ञा जय स्वयं तृप्तुडा जय उल्लासुडा जय अलौकिक पुरुषा जय एकाकी जय प्राप्त पुरुषा जय परिपूर्ण भोगी जय पूर्ण विरक्तुडा जय प्रणवातीता जय अपरिमिता जय विराट रूपा जय बाबा जय सर्व सन्मान हरुडा जय सर्व सुख राशि जय पवित्रुडा जय पुनीतुडा जय धन्युडा जय स्वानुभव सिद्धा जय सुरश्रेष्ठा जय महिमान्वितुडा जय अधिकारी जय महाराजा जय महोपकारी जय अद्भुत प्रसंगी जय महावाक्य बोधक जय लोभनाशक जय दर्पनाशक जय चोरनाशक जय रागद्वेषनाशक जय भवरोग निर्मूलक जय भयनाशक जय भ्रांतिनाशक जय मूर्खत्वनाशक जय दुर्बुद्धिनाशक जय दुस्थितिनाशक जय दौर्भाग्यनाशक जय युद्धकारक जय सैनिकुडा जय युद्धवीरुडा जय अहिंसावादी जय जन्म साफल्यकारक जय कोटि सूर्य प्रकाशक जय कमल विकासक जय कमल नयना जय जिज्ञासा प्रदाता जय वाक्ku प्रेरक जय दर्शन योग प्रदाता जय आसक्ति प्रदाता जय श्रद्धा प्रदाता जय विश्वास प्रदाता जय शुद्ध सत्व गुण प्रदाता जय सद्बुद्धि प्रदाता जय सुस्थिति प्रदाता जय सौभाग्य प्रदाता जय तात्विक दृष्टि प्रदाता जय दिशा निर्देशक जय स्वधर्म प्रबोधा जय स्वधर्म पोषक जय स्वधर्म निरूपक जय शरणागति निरूपक जय शुद्धांतःकरण प्रदाता जय सर्व संचय विच्छेदक जय सर्वेन्द्रिय लयकारक जय स्थिरचित्त प्रदाता जय नेत्रानंद प्रदाता जय श्रवणानंद प्रदाता जय ग्राह्य शक्ति प्रदाता जय वर्णना प्रदाता जय विज्ञान खड्ग प्रदाता जय वैराग्योदय कारक जय आत्मविश्रांति प्रदाता जय
अचापल्य प्रदाता जय, मनोजय प्रदाता जय, अनन्य भक्ति प्रदाता जय, सर्व विद्याकारका जय, निर्विद्य बोधका जय, वेद रहस्य प्रबोधा जय, लक्ष्य सूचका जय, प्रीतिकारका जय, प्रीति निर्देशका जय, प्रीति स्वरूपा जय, प्रीति प्रिया जय, प्रीति लयकारका जय, प्रीति पोषका जय, प्रेम कारका जय, प्रेम निर्देशका जय, प्रेम निरूपिता जय, प्रेम प्रशंसका जय, प्रेम स्वरूपा जय, प्रेम घना जय, प्रेम धना जय, प्रेम बोधिता जय, प्रेम पोषका जय, सजीव प्रेमा जय, प्रेमानंदा जय, प्रेम प्रिया जय, आनंद सच्च ज्ञान प्रदाता जय, सर्वज्ञत प्रदाता जय, अखंड स्वयं प्रबोधकारका जय, विज्ञानमयानंद प्रदाता जय, सहजानंद कारका जय, केवलानंद प्रदाता जय, अद्वयानंद प्रदाता जय, नानानंद प्रदाता जय, अत्यंतानंद प्रदाता जय, अच्युतमानंद प्रदाता जय, गर्वकारका जय, विनम्र प्रदाता जय, विनय प्रदाता जय, समस्थिति प्रदाता जय, परां शांति प्रदाता जय, गुरु प्रसाद प्रदाता जय, अनुपमानुग्रह प्रदाता जय, सान्निध्य प्रदाता जय, सारूप्य प्रदाता जय, सालोक्य प्रदाता जय, सायुज्य प्रदाता जय, तत्व प्रदाता जय, विदेह मूर्ति प्रदाता जय, पवित्रत्व प्रदाता जय, पुनीतत्व प्रदाता जय, जीवन मुक्ति प्रदाता जय, सर्व प्राप्ति प्रदाता जय, सुजन पोषका जय, स्वजन पालका जय, स्वस्वरूप प्रदाता जय, भागस्वामी जय, भोगस्वामी जय, उत्साह प्रदाता जय, उल्लास प्रदाता जय, प्रसन्न वदन प्रदाता जय, सुख प्रदाता जय, निजानुभूति प्रसादा जय, निजानंद प्रसादा जय, अखंड तृप्ति प्रदाता जय, अनुपमान तृप्ति प्रदाता जय, अनिर्वचनीयानंद प्रदाता जय, जन्म रहिता जय, लोकोत्तमा जय, कामधेनुवा जय, कल्पवृक्षमा जय, मोहन रूपा जय, भवरोग निवृत्ता जय, प्रपंचोपशमनकारका जय, महासंसारी जय, बाटसारी जय, ग्रहरहिता जय, महामांत्रिकुड़ा जय, गुणकर्म रहिता जय, क्षेत्रज्ञुड़ा जय, नित्य सिद्धुड़ा जय, सुप्रसन्न वदना जय, सुहास्य वदना जय, त्रिभुवन दीपकुड़ा जय, योग वृक्ष फलमा जय,
सर्वसुखाश्रयस्थानमा जय गुरु माता जय सहज लीलाधारी जय पंचभूत निर्देशका जय राजर्षि जय फलवंतुड़ा जय भाग्यवंता जय समस्थिति परुड़ा जय अनंत नाम ग्रहिता जय स्तुति स्वीकारा जय कीर्तन स्वीकारा जय अहमा जय स्वयं कृषि बोधका जय शरणागति बोधका जय आश्रित वत्सला जय नायकुड़ा जय नियंता जय अपार दयाम्बुधि जय सत्पुरुषोत्तमा जय सर्वोपचारारूढ़ा जय अलोलुड़ा जय ग्रहण रहित सूर्युड़ा जय ग्रहण रहित चंद्रुड़ा जय विज्ञानमयानंदा जय केवलानंदुड़ा जय नानानंद भरिता जय नित्यद्वयानंद स्वरूपा जय अत्यंतानंद भरिता जय सतत परमानंद सुखिता जय आनंद निरूपिता जय आनंद निर्देशका जय अत्युत्तमा जय अत्युत्तम मार्गदर्शी जय अत्युत्तम फल प्रदाता जय स्वस्वरूप बोधका जय स्वस्वरूप साक्षी जय मुग्धुड़ा जय हितबोधका जय शस्त्रधारी जय मनोजयुड़ा जय प्राणजयुड़ा जय प्राणजय प्रदाता जय शुचिस्वरूपा जय दाता जय आराध्य मूर्ति जय सर्वकला निपुणुड़ा जय तद्रूप प्रदाता जय निवृत्ति राजा जय साक्षात् भगवंता जय विलासवंता जय वर्णनादारुड़ा जय वर्णनादूरुड़ा जय एकत्व निरूपका जय द्विजुड़ा जय त्रिमूर्ति स्वरूपा जय शुभदायका जय महनीयुड़ा जय भक्त प्रिया जय अनन्य भक्ति प्रिया जय अनन्य भक्तुड़ा जय अनन्य भक्ति स्वीकारा जय अनंत किरणुड़ा जय अनंत मुकुड़ा जय अमृत स्वरूपा जय अखंड विज्ञानमयुड़ा जय छिद्रूपुड़ा जय अविकारी जय नरकांतका जय परात्परा जय सर्वेश्वरा जय आरोपरहिता जय परम प्रमाणमा जय सिद्धार्थुड़ा जय परिभ्रमनाशका जय परम कारणुड़ा जय विद्यापति जय सत्य निरूपका जय अक्षयमा जय अविद्या ग्रंथि छेदका जय सकल प्रतिबंध निर्मुक्तुड़ा जय उन्मादरहिता जय जंत फल प्रदाता जय निशब्द निरूपका जय यदार्थमा जय यदार्थ बोधकुड़ा जय देदीप्यमान्युड़ा जय देदीप्यमानंतर्भास्करुड़ा जय
सहनशीली जय संसार पोषका जय गुरु शिष्य वेदनाशका जय गुरु शिष्य एकत्व प्रदाता जय मध्यवर्ती जय तोटमाली जय श्रमरहितुड़ा जय श्रमनाशका जय सन्मार्गमा जय सन्मार्ग सूचका जय अदृश्युड़ा जय सदा दर्शनीयुड़ा जय विशाल हृदयुड़ा जय सर्व विद्या निलयमा जय सर्व विद्या सफलुड़ा जय सर्वारंभ निलया जय आरंभ रहिता जय पंचकोशातीता जय कल्लोल रहिता जय संस्कारवंता जय संस्कार प्रदाता जय सदानंदा जय आनंद निधि जय गंभीर हृदयुड़ा जय महामती जय सर्वभोग विवर्जितुड़ा जय सर्वकर्म विवर्जितुड़ा जय सकल दृश्यातीतुड़ा जय व्यापक व्यापकत्वरहिता जय बाह्योभ्यंतर शून्युड़ा जय विचारण शून्युड़ा जय उत्पत्ति नाशनातीता जय आधार ध्येयातीता जय सूक्ष्म शरीर शून्युड़ा जय कारण शरीर रहितुड़ा जय त्रित्रय रहिता जय सर्ववेद वर्जिता जय बुद्ध्वातीता जय प्रकाश प्रकाशातीता जय भावा भावातीता जय सत्या सत्यादीता जय ज्ञाना ज्ञानातीता जय विद्या अविद्यातीता जय आत्मा अनात्मातीता जय संकल्प विकल्पातीता जय क्रिया क्रियातीता जय देश भेद रहिता जय काल भेद रहिता जय वस्तु भेद रहिता जय निरवजुड़ा जय आवरण निरावरणातीता जय अहम पुरांतका जय अरण्य ध्वंसका जय सुवासनकारका जय सुवासन स्वीकार जय मधुरकारका जय मधुर स्वीकार जय दिव्यत्व प्रदाता जय दिव्यत्व पोषका जय दिव्यत्व निर्देशका जय परिपूर्ण दिव्यत्व प्रदाता जय दिव्यत्वातीता जय सुखासीनुड़ा जय निरंकुशुड़ा जय सर्वसमुड़ा जय विरक्तुड़ा जय सर्वोपचार ग्रहीता जय सेवा भाग्य प्रदाता जय परिपूर्ण सेवकुड़ा जय परिपूर्ण सेवा जय परिपूर्ण सेवा स्वीकारा जय सेवा फल प्रदाता जय सद्ग्रंथ प्रेरका जय सद्ग्रंथ रचयिता जय सद्ग्रंथमा जय सद्ग्रंथ पाठका जय दत्तुड़ा जय दाता जय दानमा जय दान ग्रहीता जय चतुर्मुखुड़ा जय द्वंद्व सहिता जय त्रिमूर्तातीता जय
सर्वलोकातिक्रांता जय महाविज्ञानी जय अखंड विज्ञानैक स्वरूपा जय निवृत्ति स्थिति प्रदाता जय स्वरूप निष्ठ बोधकुड़ा जय अधिष्ठान चैतन्यमा जय नारायणादि चैतन्यमा जय निरीश्वरा जय सर्वोपाधि विनिर्मुक्ता जय मुक्तिकांतापति जय मुक्तिद्वारमा जय सकल समृद्धुड़ा जय स्वात्म क्रीडुड़ा जय सर्व परिपूर्णुड़ा जय सर्व परिपूर्ण तत्व विहारी जय सर्व परिपूर्ण तत्व प्रदाता जय नित्य निरतिशयुड़ा जय नित्य निरतिशय सुख प्रदाता जय सकलातीत परब्रह्म स्वरूपा जय अति समीप सुधांबुधि जय परिपूर्ण सुख समुद्रमा जय सकल श्रुति प्रतिपादितुड़ा जय सर्व साधना निर्मुक्तुड़ा जय सर्वशक्ति संपन्ना जय नित्य निरंतरा जय नित्य शुद्ध बुद्ध मुक्त स्वरूपा जय शाश्वत सत्ता मातृड़ा जय सर्वरहिता जय सर्वसहिता जय सच्चित्सुख स्वरूपा जय अखंड तेजो रूपा जय निज त्यागी जय निज त्याग सूचका जय निज सन्यासी जय निज सन्यास सूचका जय निज मोक्ष प्रदाता जय जीवन मुक्ति विद्वांसुड़ा जय समस्त साक्षी जय समिष्टि साक्षी जय साक्षातीत परमात्मा जय निरुपाधिक शुद्ध चैतन्यमा जय अखंडानंद पीयूष पूर्णा जय अखंडानंद पीयूष प्रदाता जय स्वराज्य साम्राज्य विभूति प्रदाता जय
పరిపూర్ణ పరబ్రహ్మ గిరిధరవాణికి, ఆది గురువు గిరిధరవాణికి, ఆది మూలం గిరిధరవాణికి, మూలానికి మూలం గిరిధరవాణికి, భ్రమలు లేని మూలం గిరిధరవాణికి, తానుగా ఉన్న భగవంతుడి గిరిధరవాణికి, నిజ భగవంతుడి గిరిధరవాణికి, అస్సలు భగవంతుడి గిరిధరవాణికి, శాశ్వత భగవంతుడి గిరిధరవాణికి, నిత్య సుఖైక ఆనంద స్వరూప గిరిధరవాణికి, సౌందర్యవంత గిరిధరవాణికి, సౌందర్యవంత గిరిధరవాణికి, సౌందర్య రూప గిరిధరవాణికి, బిగ్ బాస్ గిరిధరవాణికి, బిగ్ బాస్ గిరిధరవాణికి, బిగ్ బాస్ గిరిధరవాణికి, యాబ్సల్యూట్ ట్రూత్ గిరిధరవాణికి, అల్టిమేట్ ఎనర్జీ గిరిధరవాణికి, యాబ్సల్యూట్ ట్రూత్ గిరిధరవాణికి, అఖండ పరిపూర్ణ పరబ్రహ్మ గిరిధరవాణికి. ప్రార్థన. సమస్తాన్ని తనలో కలిగి ఉండి సమస్తము నిండి ఉన్న అఖండ పరిపూర్ణ పరబ్రహ్మ గిరిధరవాణిని నా యజమానిగా స్వీకరిస్తున్నాను. సర్వ ఆధారుడైన నా ప్రభువు నిరాధారంగా నాపై కృపను వర్షిస్తున్నారు అని విశ్వసిస్తున్నాను. నా సమస్తానికి ప్రభువు అయిన అఖండ పరిపూర్ణ పరబ్రహ్మ గిరిధరవాణికి నా కృతజ్ఞతలు. సమస్తాన్ని తనలో కలిగి ఉండి సమస్తము నిండి ఉన్న అఖండ పరిపూర్ణ పరబ్రహ్మ గిరిధరవాణిని నా యజమానిగా స్వీకరిస్తున్నాను. సర్వ ఆధారుడైన నా ప్రభువు నిరాధారంగా నాపై కృపను వర్షిస్తున్నారు అని విశ్వసిస్తున్నాను. నా సమస్తానికి ప్రభువు అయిన అఖండ పరిపూర్ణ పరబ్రహ్మ గిరిధరవాణికి నా కృతజ్ఞతలు.